अन्नदान, अब ज्ञानदान, एक विचारेर देवाण घेवाण। तो ये ठिकाणी उपस्थित हमार हरिभक्त पारायण आभाली बोले जको ज्येष्ठ भजनकरी हरिभाऊ महाराज। साईखेडा। साईखेडा, वसोज हमार उत्तम महाराज केरवाडी, वसो सीताराम महाराज, वसो राजू महाराज। खपाट। खपाट। वर मने मावगो। आंगेरो सपाट नी तर स्वतः सपाट। तो आबे ताणी बोले बदल धन्यवाद। संत महात्मा केलागे, यासाठी केला अट्टाहास अन शेवटच्या दिवस गोड व्हावा। वा, वा। तो अतरा बोलताणी मार छोटेसे कार्यक्रमेन सुरुवात करू छू। वा। म्हणजे पामरासी काय थोरपण, पायी चिवान पायी बरी। अतरा बोलन मार छोटेसे कार्यान सुरुवात करू छू। बोल सद्गुरुनाथ महाराज की, निराकार भगवान की, धर्मगुरु रामराव महाराज की जय। बोल जगदंबा देवी की जय। बोलो सब संतेन की जय। ए सेवालाल, सेवालाल, ए पवारगड वाला। प्रार्थना किदे, सेवाभाया, तारे बिगर हमार गाडी चालेनी। चालेनी। करन तोन वंदन कररे छा। वा। तू हमार समाजेरो देव छी। छी। जसो कीर्तनकार कीर्तनेन हुबरे जावच, रूप पाहता लोचनी कच। हा। तू सेवाभाया, तू हमार कार्येन सिद्धीन ले जावळो तू छी। वरे। जे स्वर्गवासी जो आत्माराम भिया चलेगो ओर आत्मान शांती लाभणो, उ पुनरपि मानवेर जन्म मळणो करन भगवानेन प्रार्थना कररे छा। वरे। ना मैं तरती, ना मैं उतरती, ना मैं भूत भविष्य पळती। हा। ये तीन वाते महाराज कनाई आपणेन गटायनी छ। कोनी। कोण केलागे? काई? शब्द जबान से, वा, तीर कमान से, आणि एक वेळा शरीरे माईती प्राण चलेगो तो पुन्हा होटो आयेनी, होटो। कथाई आज जो व्यक्ती चलेगो, ओर दी सुपुत्र, आज वो दुखेर माई छ, वो दुखे माईती सुख भळाय सारू भगवानेरो नाम छ, आणि वो नामेरे माई आनंद लेताणी आपण वो दुखेन भुलाय, दुखेन। करताणी वो भगवानेन प्रार्थना करा, प्रार्थना। करन वो गणपती सुद्धा दी शब्देन बलावा, दी शब्देन माई। ए, जय जय देवा पिंडी नाथा ब्रह्मांडी नाथा हो। ए प्राण आधार वायु रूपा। जय जय देवा पिंडी नाथा। वरे, वरे, वरे। भजन सांभळलो। अभालीच बापू भांडरो तो बेन काई छेनी। हा, करन काई कछ? काई का? जय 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 देव पिंडी नाथा, ब्रह्मांडी नाथा, प्राणाधार वायु रूपा। हा। राजू महाराज के दिनो जना। के? आतम भ्या चलेगो, कतगो मालम छेनी, पण पाच तत्वेर माई मिलीन वेगो। अन हाई शरीर पाच तत्वे कंदी बणोज महाराज। फक्त मरण ये शरीर उचेर खोपलान मरण छ, आत्मा मरेनी। मरेनी। कारण म कोनी केरो, संत के लागे। हाव नी। जीर्ण वस्त्र सांडीजे मग नूतन वेढीजे, जसो आपण जुनो कपडा फेकदाचा, नवीन धारण करलाचा, वा। तुये आत्मार गत छ महाराज। ई जायनी, न खायनी, न पियेनी, येन कोई पकड सकेनी महाराज। हजार मनक्या माईती मनक्या चलो जावच, पण ओन पकडतो आवच काय आपण? कोनी। जर पकडेर जर आपणे कन यंत्रणा र, तो आपण मनक्या माईती मनक्या कोनी जाय देते। पण ऊ खेळ ओरे हातेरो, ओरे हातेरो। ए, देह कमंडलू लेताणी हातेमा। ए बाबा। पवन रूपेती बापू रमरो सायबा। बोल, बोल, बोल। ए यादो, यादो, जीवा शिवा नाथा। अरे, अरे, अरे। हा, हा, हो। तम एक एक बाटी खादे कोनी आये जरा हो? भूकेज बेस गे। जय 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 देव पिंडी नाथा, ब्रह्मांडी नाथा, जसो देह कमंडलू लेताणी हातेम, जसो एखादी आपण पाणी घालीन जावाचा झारी। महाराज तो हातेर ये झिलकरी कत मळे? ये घणे, घणे महाग लागे। ये तिन्ही बी टक्कल जे पडमेलेच असे कत हेते? ये फक्त मार धाकेती पडे जुने टक्कल। हा। छ चार चार जगो आज राती माईन उपडच। हा। कहा? हा। जे देह कमंडलू लेताणी हातेर माई, हा एक कमंडलू भगवानेर हाते माई रोच। आणि येरे माईती रमरोच पण कुणसे रूपेर माई? आपणेन दकावच काई महाराज? पवन रूपेती रमरो येमा, देह कमंडलू लेताणी हातेम, लेताणी। ए, 17 वीर देख हरोळी गलाना। ए बाबा। ए जातारी रो देख ब्रह्मरंध्रमा। ए यादो, यादो, जीवा शिवा नाथा। अरे, अरे, अरे। हो, हो, हो। देह कमंडलू लेताणी हातेमा पवन रूपेती रमरो न। वा। असो म्हणजे ई देहरूपी कमंडलू छे, एर माई भगवानेरो वास छ, अन ऊ वास छे ताणी आपणो श्वास छ। आतला श्वास बाहेर गेला, बाहेरचा श्वास आत नाही आला, त्यालाच म्हणतेत माणूस गेला किंवा मेला। मेला। हा। पण महाराज, आपण जायवाळ छा, आपण आतेर लोक छेचा। छेनी। एक दिन आपण या दुनिया माईती जायवाळ छा। हाव नी। पण आपण तका जायवाळ छा जसो भिया चले वजू। हाव। आपण तका एक दिन जायवाळ जाय। हाव। ये दुनिया माईती आपण तका गमा जायवाळ, गमा जाय। हाव। कारण वो भगवानेन प्रार्थना किदे, असो जन्म पुन्हा पुन्हा छेई, पुन्हा पुन्हा। छेनी। मिट्टी चुन चुन बंगला बनाया, लोग कहे घर मेरा, वाह। ना घर तेरा, ना घर मेरा, दुनिया रहे बसेरा। जसो चलकोडी एकदम आंगणेर माई आवच, जसो दाणा खालच आणि खाताणी वडन चली जाव, वडन चली जाव। तुई जीवन हाई पामणे सरीको महाराज, जसो चलकोडी सरीको जीवन छ। एक दन आतेती आपणेन वड जाणो छ, वड जाणो। जाणो छ। ए, तोता वडगो मैना रोय लागी। वा, वा, बोला। ये कोळी आतमान के लागी। हा, हा। अरे मारी जोडी तुटे लागी। इको कमी करा, इको। इको कमी करा। हा, हा, हा। तारी मारी जोडी तुटे लागी। ये कोळी आतमान बोले। कोई खपचारे होतं। काई पाणी ना करणी देतो, बगर पाणी। कोनी, कोनी, वो बगर पाणी लेले जा। बापू केरतो न, दारू छूटच कना, छिच्यावर पकडन कुटच जना छूटच। अन वात खरच, ई कुडी आत्मान बोलेल लगी महाराज, ई कुडी केल लगी आत्माराम, मन छोडन का जारोची, का? कुडी विलाप कररी जन काई केरो छे? काई का? ए, मारी आंग चालगी छ घडी। ए बाबा। अरे मारी हेरी तारा थोडी। स्वतःवर गो मैना लागी। अरे, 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 हा। तारी मारी जोडी तुझे लागे। हो, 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 हो। अनुज वेगो तमार नाही गत एक महाराज कीर्तनकार कीर्तनेन हुबरे गो। हुबरे गो। अब हुबरे गो जन मायर पुपानी वाळो। हा। पुपानी वाळो रे तू माई स्वर काढे वाळो। हा। वो पिपानी वाळो काई करो? काई करो? ओन आरी लगी। लगी आरी। वो पिपानी माईन केरो। हा। मला मुतू आलं, मला मुतू आलं। देख, देख। जन वात कळगी तबला वाळे। तबला वाळेन कळगी। केला गो पुपानी वाळेन लगी आरी। हा। वो तबला माईन केरो। काई केरो बरं? दाबून धर, दाबून धर, दाबून धर। ए टकले आव। हानू का करस तम? हा? तम काई, तम सीताराम महाराज चमकरे छो, का उत्तम महाराज चमकरे छो? का राजू महाराज धाकेम छो तम? हे रे? काई केरे भजन? हा, काई के भजन? हा। तोतावळ गो मैना रोय लागी। वा। ई कुडी आत्मान के लागी। तारी मारी जोडी तुटे लागी। वा। तोतावळ गो मैना रोय लागी। अरे, अरे, अरे। तारी मारी जोडी तुटे लागी। ए, आत्मा केरो साधे कुडी ना। ए बाबा। छानी नाशिवंत भेना। बोल, बोल। येळा भराती आवगी घरी। वरे, वरे। कुडी आत्मान बोले लागी। हा, हा, हा। मारी जोडी तुटे लागी। आहा, हो, वेळ जर भरागी महाराज, वेळ, कचनी मनक्या, वेळ अन काळ गाठ पडगी, पडगी। मनक्यान जाणो ही जाणो। हवनी। फक्त मरण एक निमत छ। बरोबर। मनक्यान एक निमत छ, अन निमतेती मनक्यान जाणो लागल। जाणो लागल। अन जन्म माझा महाराज सिरेलेती छ। हवनी। जन्म ही सिरेलेती छ, पण मरण सिरेलेती छेनी। छेनी। मरण अंगाव पाचाव आडम तेडम मरण आव छ। जन्म ही सिरेलेती छ, अंगाडी बाप, पुन्हा बेटा, पुन्हा नाती, पोत हानू जन्मे सिरेल छ। वा। पण मरण सिरेल छेनी महाराज। छेनी। कोण संत के लागे, मुर्गा बोला कुकुचिकु, हुआ सवेरे उठ जाबे तू। हा। कैक मनक्या गटडी मांदन छ। वा। वाटेप छ जाय रे। कैक मनक्यान जाणो छ। जाणो। कारण एक दनेरो भरोसो छेनी, एक क्षणेरो भरोसो छे, भरोसो। कोण दिवस येईल कसा, नाही, नाही देहाचा भरोसा। अरे वा भाई वा। कुणसो दन कसो आव जाय मालूम छ काई महाराज? हा। आजेरो दन सवार देख्या करन भरोसो छेई चा। छेनी। मनक्या काई कछ? हा रे। सब जकारो जको मारोच कछ। मारो। घर मारो, खेत मारो, सारी मारो, मारो। हा। पण एक दन। हा। अब आत्माराम बापू चलेगो। सोबत काई लेगो? से जागेप मेलगो महाराज। एकलेन जाणो छ, मशानी तणी से लोक आवछ, वतेती से लोक होटो फरी आवछ, वतेती आंग एकलेन जाणो छ, एकलेन। वो तो काई करत महाराज? हा। हेट घाल सीडी, ऊपर सना गाडी रे, धक धक बळ जाव कुडी रे। ए बाबा। अन हेट घाल सीडी, ऊपर सना गाडी हो, धक धक बळ होरी कुडी रे। हेट घाल सीडी, ऊपर सना गाडी हो, धक धक बळ होरी कुडी रे। ए, रो ढावल मा बेटाना बोडी। बाबा। कस यावगी बापू वेळ घाडी। मायारी देखा तू। छोडो कोनी। एक माटी काचेम येतो, काचेर पिंजरा बणायो, सातच दने मरज मनक्या। वार कतरा? सात। सात। सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार। सात। आठवो, आठवो। कनी तू? आठवो परिवार। वा, वा, वा। पण नववो? मार होटल। नववो डकलवार। अरे बाबे। उई बेसच नी। हा। पण सात वार, सात वारेर माई मनक्यारो जन्मई होच, सात वारेर माई मरणोई लागच। एक दन जाणो लागच, जाणो लागे। जसो हाई आजे कालेती छे महाराज, ये तेरवी साजेरो ई कार्य छ। आजे कालेती छेनी, जे वेळेन दशरथ राजा गो, त्रेता युगेर माई दशरथ राजा मरो, ओ टाइमे सुद्धा तेरवी कित्ते। अन ओरे अंग सुद्धा सतयुगेर माई सुद्धा, ओरे अंग सुद्धा तेरवी ही महाराज। जे ओ टाइमेती परंपरा चली आवछ, हाई पिंडदान आजे कालेती छेनी, 13 दनेस्तानी जीवात्मा आत रच कछ, अन 13वे दन आतेती जा, जो बालबच्चा निवद दच वो निवद खाताळीन, अन वतेती अंग जाणो, वतेती अंग। अब म काई देको कोनी, पण हनु शास्त्रेर माई छ, अन वतेती नंतर जाये सारू 12 महिना लागच कछ, 12 महिना। 12 महिना। पछू कु जावच, केती जावच, ऊ काई मालम छे। पण 12 महिना लागच अन 12 महिनारे नंतर, वत 12 महिनारे नंतर एक मीटिंग रच कछ, वो मीटिंगेर माई हसाब होच कछ महाराज। अन वो हसाबेर माई पछ वरे नंतर वतेती अंग कुणस येवनी मळ्याला जको वतेती अंग ठेराव कछ। ई मन काई मालम छेनी, शास्त्रेर माई छ। तू जान आज महाराज एक बार। म्हणजे मन जल्दी मेलीची काय उचत? जान होटो आन कनी हम। मग उच चलो जाय, तू पेलो राजू महाराजेन फोन लगाई। अरे बाप रे। हॅलो। हॅलो। कच्ची राजू महाराज? कच्ची महाराज। आणि भजने मध्ये आलो। हा। कधीतरी भजने मध्ये आलो। खरवा। हा, कारण कच्चा। आणि वो भजनेर माईती भगवानेर प्रार्थना कररे छा, वो जो जा वो जो आत्मा आहे छो, आत जागा देस, आत जागा। पण जंगलेर माई ले जाव छा महाराज, ये लठा जसो खडेर पुळिया बळ जो बळ जाव छ। ए हडका जसो लकडा बळ जो बळ जाव छ, अन वोच मनक्यारो आपण दुःख कराचा। दिसे तो नासे, न दिसे तो शाश्वत परब्रह्म असे। हा। दखाव जको नास पावच, जे दखायनी जको नास पायनी। पण दखाव जको काई छ, न दखाव जको काई। अब म बोल रो भाई, दखावच काई? दखायनी। दखारो? आटारोच। फक्त आटारोच, पण दखायनी। दखायनी। दखायनी पण छ। छ, छ। बोल रो जको? हा। दकायनी पण छ, एक आतेती बोलो जको काने ताणी शब्द जावच, माई वायर छे महाराज। हा। पण छ, काई वाते असी छ दकायनी पण छ। ई मंडप हाल रो, वाळेती हाल रो, वाळ दकायनी। असी बक्कळ काई वाते छ की दकायनी पण छ, दकायनी पण। करता असे काई येर माईती जीवात्मा जन जावच, असो ई देह बणायो छ, आणि ये पाच तत्वेरो शरीर असो अनमोल भगवान दिनो, भगवान। दिनो। आणि असो सुंदर बणायो, सुंदर। काई सुंदर बाई मारी नचनी छा। वा, वा, बोला। काई सुंदर बाई मारी नचनी छा। सुंदर बाई मारी नचनी छा। वारे, वारे, वारे। काई सुंदर बाई मारी नचनी छा। ए, काई सुंदर बाई मारी नचनी छा। ए बाबा। काई सुंदर बाई मारी नचनी छा। सुंदर बाई मारी नचनी छा। वारे, वारे, वारे। काई सुंदर बाई मारी नचनी छा। ए, ओन घाले वाळो कोर भारी नकली छा। ए वा, वा, बोला। ओन बणायो कोर भारी नकली छा। सुंदर बाई मारी नचनी छा। वारे, वारे, वारे। सुंदर बाई मारी नचनी छा। ए, ओन बणायो कोर भारी नकली छा। ए बाबा। ओन बणायो कोर भारी नकली छा। बणायो कोर भारी नकली छा। वारे, वारे, वारे। बणायो मासारो बाई ओरो फासो छ। नतनी म्हणजे कुणस? ई 3.5 हातेर नतनी। आणि येन बणायो महाराज भगवान, असो सुंदर बणायो। ओन कच काया सोने की, सोने की, बारंबार नहीं आने की। आणि ई काया एकवेळा दिनोच भगवान, आणि ई काया मळगी जेताणी काई करे जको करला महाराज। हाव जी। पुन्हा पुन्हा छेनी, देवाच्या द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्ती चारी साधविल्या। वा, वा। देवेरो द्वार म्हणजे मानव देह छ। आणि मानव देहेतीच भगवानेन जाणतू आवछ। आपणेन प्रेम जेन क जको ये मनक्यानच कळछ, मनक्यानच। 1.25 हातेरो मातो बणायो पहिलो। हावनी। अन मातोच करन शेती नातोच। मातो, बँकेम रच खातो। अन ओरे माई भर मेलोच भेजो। हा, भेजो, चार्जिंग भेजो। ई काय ॲडव्हर्टाईज छ माई? बरोबर छ। काय के महाराज? येर माई भेजो छ, अन वो भेज कंती सारी वाते घडछ। भेजो म्हणजे केंद्र सरकार। वा। मन म्हणजे मुख्यमंत्री। वर वा। आपण आता जरी बेठे हो तो आपण मन पुरे पंढरपूर फर्याव, काशी, आळंदी चारी वडी फर्याव। का मन अन वो संत के लागे, मनोमार्गी गेला अन तो तेथेची मुकला। काई काई मनक्या मनेरो मार्ग चलावच महाराज। हा। हा, मार सरीको कोई छे। हा। मनेरो मार्ग जर चलाय, पण संत के लागे। केनी संत? मनोमार्गी गेला तो तेथेची मुकला। अबाली बापू सुंदर वाते केरो तो। केरो, केरो। आपण भूलगे गेला हो। हाव। सेवा भायार नाई वागरे छा काई? हाव। सेवा भायार नाई रेरे छा काई? हाव। खरं वात छेनी? हाव नी, हाव। से जर सेवा भायार नाई आपण रे तो वात जमेवाळ र। पण आपण हनू छेई चा। छेनी। आपण बोलरे छा एक अन कररे छा एक। करताणी काई वाते वेरी छा। करताणी आजेर काळेनुसार गरज छ। अन वो कार्यर निमित्तेती आपणेन केर छ, आज काळेनुसार गरज छ। सेवा भाया आपणे समाजेर माई जन्म लीधो। जन्म लेताणी धर्म नीतीर वाट वतायो। वा। सेवा भायार अंग बी नंगारा र। नंगारा। सेवा भायार अंगई भजन र। बोले भजन लोक। पण सेवा भाया आयो जनाती आपणेन कळो नंगारा काई छ न भजन काई छ। भजन। सेवा भाया भाटार नंगारा बजायो। हा। अन आपण? ई आबे खालडेर वजा। खालडेर वजारे सन। वजी हलकी आवगी गज माई। हा। महाराज। हलकी। पण हलकी कामी आवस। हलकी? हलकी बी कामी आवस। का? हा। हलकी तरी कामी आनी काई? जे वेळेन डंग, डडंग करत ले जावस नी। हा, जना। हा, जना ले जावस। दी तीन ले जावस। कारण हलकी दगा कामी आवस। सेवा भाया भाटार नंगारा बजायो, पण ई नंगारा कोनी महाराज। हा। भाटा म्हणजे काई? भाटा म्हणजे मातो। मातो। भाटा म्हणजे मातो, जे अज्ञान र, जेन ज्ञानेर पत्तो कोनी र, ओ ज्ञानेर पाजर जो मातेर माई फोडो तो सेवा भाया फोडो। कारण भाटार नंगारा के धुडेर सिरा कीदो, ई धुड। आज बी ये धुडेरो सिरा होच महाराज। आज बी। आज बी धुडेम पेवणो लागच, पेरो को तो हुगच, हुग को तो सरा होच, सरा को तो वर सिरा होच। सिरा होच। हाई सेवा भाया वतागो की ई वात जाणो, ईज वात। कारण ये संत महात्मा के लागे जो सुंदर नतनी जो 3.5 हातेर छ न येन जतन करा। जतन म्हणजे काई महाराज? हा। आप देखरे छा नी आप। देखरे। छिच्यावर देखो न तर। हा। फिट पॅन्ट पेररे थानो फिट। फिट। अशी मोकळी पॅन्ट कच री। हा। अंगाडी डोकरा धोती पेर, हानू 12 बंडी धोती, हानू बनी, पटका, 8 दन हांगोळी छेनी, माई जुआ। देख। हानू हेतो कोनी। पण आब फिट पॅन्ट पेररे। हा। जीन केरे जोन gene. Gene. हेट वतारेन जर गे तो हानू खालडो खिचजू खिचू लागा जोन। एकले छोरा निकळे बी नी, हानू खिचू लागा जो पॅन्ट। दुसरो मनक्या लागा। दुसरो मनक्या खिचू लागस। अन मार राऊस का जो क्यो, से छिचावर केला को जून पॅन्ट पेररे, मैल को क्यो, दुकानेम जान केरो। हा। काय केरो? काय केरो बरं? मला सगळ्यात जुनी पॅन्ट आहे ती द्या केला। जुनी पॅन्ट द्या। दुकानदार केला को आम्ही जुनी दुकानात ठेवीत नाही। कशाला ठेवावं लागतं फाट? अरे खरंच वात जून छे काई? आता फाटी फुटी पेरत आता। आता फाटरी, एवढी फाटरी, एक छोरा जको इन कर मेलो। इन कर मेलो। आंगेती झगला खसोड मेलो, लारती छोड मेलो हानू। का महाराज? का म्हणजे वरवण मालम। हा। अबू छोड मेलो जन आंगेती राजू महाराज सरीको मनक्या। हा, मग। छोरान केला, ए वागा। ए। इन कर मेल केला, चारी वडीन खसोड केला माई। हा नी। जन महाराज तोन काय मालम केला घोळ। पच? अरे आंगेती एरवा झगला खसोड मेल केला, आंगेती भेसी रेड्या चाबो पण खसोड मेल। पण लारती खसोडनी। लारती खसोड। महाराज, लारती का छोड मेलो तू? लारती केला मार चड्डी फाटरीच केला छोड मेलो। अरे वा, ऍडजस्ट। ऍडजस्ट कर मेलो केला। का? आज जगेर माई हनूच महाराज। लोक अतरा हुशार छ। अन बापू केला दम्मेतीच केला खेळ। हा। महाराज, हमारा टरबूज लगाओ जगह खरबूज। मग बापूर वातेवास कोनी केरो? खरबूज लगावचा, वन पाकेताणी दम छेनी, वन इंजन संग खपकारेलो। देख। पाकेताणी दम छे, पाकेताणी। टरबूज न टमाटा न काहीच जल्दी कती पाकरे? इंजन संग येती। अन ऊ मनक्या खारो। अन ऊ मनक्या खारो अन दम कती निकळालो छ। अन कू ये पण। कारण केर छ, आज काळ वेगळो छ, जागेर वेळ छ, जागेर। कलियोग एक कपटेरो घर छ, येम कत सार्थ। हा, हा, बोला, बोला। कलियोग एक कपटेरो घर छ, येम कत सार्थ। कलियोग एक कपटेरो घर छ, येम कत सार्थ। बरे, बरे। कलियोग एक कपटेरो घर छ, येम कत सार्थ। वा। मनक्या महाराज वे जावच महाराज। आज जत्रा महाराज वेरे छ वत्रा फसाये सारू। ध्यान एम रे जुमेन काई? मग महाराज गिराज छेई। हा, हा, महाराज छेन तू। पण को? हा। महाराज वे लागच कतरीक वाते। बक्कळ लागच। असो भलो एक गंध वेगो, मोठ माळ वेगी, माळ घाली ते म्हणजे हेगो महाराज। महाराज मग कोनी केवळ संत की लागे। हाव। ऐसे कैसे झाले भोंदू, कर्म करोनी म्हणती साधू। आंगेर आळीम बाटी खावच अन लारेर आळीम कच मला उपवास आहे। मला उपवास आहे कर। के नी? हा, कच महाराज। हमारा तो हेगो, आंगेर आळीम बाटी खालतो, लारेर आळीम केरो मला उपवास आहे, के लागो, उपासाला काहीतरी द्या। अन ऊ मांगन ले जाव तांडे माईती, बाजरी ले जाय, आम्ही दाळच घेतो कच दाळ। दाळ ले महाराज, दाळ ले जावच, दकानेम घाल दच, अन वर पिसा मळे जे रट्टान पिवच। इंडोसल्फान खपवा देऊ। करण केरो तू सावध रे रे अळछनो, पर बेटी काई मारी याडी अन वरेन घणो ध्यान। हा। एकादी महाराज काई कती आवगो। आवगो। या। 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 हा। असो महाराज आयच कच। हा। निस्ता हनु वर पगु दर्शन लेल दे। ले दे। जेन बालबच्चा छे रे, जेन बालबच्चा आवे जा। वा वा महाराज। हानु कचो। हा। पण जावच टेम्पो भर भरन जावच महाराज। टेम्पो भर भर। टेम्पो भर भरन जावच। पण या प्रयत्न करी चाय। प्रयत्न जर किदे तो भगवान आपणेती दूर छेनी। आपण प्रयत्न जर न किदे तो कत्ती मळी आवच। एक माटी बाजे पडो र। हो। पडो पडो केव कर? काय कर? आला। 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 भगवान सपने मायन के लागो, जरा जुरी हात पग हाला के लागो तू। हाला नी। हात पग हाला। हाला। પછી बाजे हात छोड दिनो, हलान लगो। हा। आला। आला। पण प्रयत्न चालू हेगो, हानु खड्डा पडेल लगो। प्रयत्न म्हणजे प्रयत्न चालू हेगो, हात हालेन लगो, खड्डा पडगो, दोई दुडी ती सोनेर दी टोकणा सापडे गज भ्या। प्रयत्न ती। प्रयत्न। आणि आपण जर केव करे, भगवान द, द। बांदेर कटाई तूच तोड, फवारणी तूच कर, पाळी तूच घाल, हानु देनी। जे भगवान दे। वनाई कळच, वनाई। कलियुग कपटेरो घर छ, येम कत सार छ। आंग पियेन पाणी वतावा। लापसी गोठालेन छ पकावा। प्रयत्न जेन कामी आवता। बोल। कई लोक छ महाराज, कई लोक। आंग पियेन पाणी वताव, लारती गोठालेन खपकाव। जरसेक वेळेम साधू वे जाव, जसो काळनेमी, काळनेमी। हा। हनुमान कत जारो तो द्रोणागिरी पहाड लेन। हा। अन वाटेप काळनेमी जको साधू वेगो। ओर बद्दल केरोज ना काई मन। मी तो महाराज येऊन जाय रीसन महाराज के महाराज काई केरोज महाराज। का? काळनेमी लटको साधू बणो। संत बणगो। जरसेक वेळ हनुमान जारो उचेन वडन। कसेन? वो द्रोणागिरी पहाड लायन जारो। हा। पहाड लायन जारो, पण वो विघ्न करेर रमाई। हा। महाराज साधू रूप लेलदो। लिदो। अन जोरे जोरे नाम लेन लगो। देख। राम सीताराम, सीताराम, सीताराम। देख, आंखी मी हनुमानेन वाटो, अरे बाप रे, काई मोटो भक्त चढ गेला। हा। भगवानेर नाम लेरो गेला। हा। अन उतरगो हेट। उतरगो हेट, पण ओर पेटेर माई काई रे महाराज? काई रे? कपट रे। कपटी। येन के लागो कुई करताणी मारेर छ। जन कपट पेटेर माई र, ओन पिये सारू पाणी वतायो का, तो डायार माई एक मगर र। ऊ के लागो ओन खा जावच, ई मर जावच, न कार्य संप जावच। करताणी हनु कैक लोक जगेर माई छ, जगेरे। करताणी काई छ? आजेरो कार्य जो आत्माराम बापूरो छ, ओर बद्दल एक दी शब्द बोलताणी म थांबेर कोशिश करू छु, वेळेर बंधन छ। ए आत्माराम भी, आत्माराम बापू सेना छोडगो रे कुंवार, बेटा बेटीना भूलगो रे कुंवार। आत्माराम बापू चालेगो रे। ए आत्माराम बापू चालेगो रे कुंवार। करता चाले वो दूर छोडन। ए आत्माराम बापू चाले गो रे, तू चाले आत्माराम बापू चाले गो रे। हा, हा, हो। आत्माराम बापू चाले गो रे, तू तार बेटा बेटीन भूल गो रे कोण। वा, तीन भाई र, तीन भाई, दी बेटा असे ओर परिवार छ। छ। तीन भाई माईती एक भाई चलेगो, ओ दोई भाईर माई मारा दुःख छ। भाईर ऊपर वेळ आवगी, भाई चलेगो। करताईन आज वो दोई भाई दुखेरे माई दुखेरे। तारी भेद कर आठवण। मोभी मोभी रे वीरा करन। ए आत्माराम बापू चाले गो रे, तू तार बेटा बेटीन भुला गो रे तू। ए आत्माराम बापू चाले गो रे, तू तारा बेटा बेटीन भुला गो रे तू। आ हो। सुभाष जाधव। रेवाळ आसोल आंबा। रेवाळ आसोल आंबा, ओनेर सामती 21 रुपया देणगी आव। धन्यवाद, धन्यवाद। सेवाभाया संकट आशीर्वाद। कार्यक्रम या ठिकाणी। जय सेवालाल, जय सेवा। जाग्या जाग्याची महिमा। हा। जागे जागेर महिमा रच। हा। अन वत जकोणे गोकुळ नगरी। हा वा। वसाच। कत्ती तो देखो चार घर काई पडो तो मंदिर बांधो वच। वतच जागा गुतो गुतो है सु। पण येर सारू जाग्या जाग्याची महिमा, गोकुळ वसवले रामा। हा बाबा। करताणी। हॅलो। जते एक जरी मनक्या आवगो। हा बा। वो जागे पर आताणी जरी रेगो तो गोकुळ नगरी हे जाचे। गोकुळ नगरी जय। मतलब हानूच भैया। चारच भाईचा गाम दबाया करता कच वज्जी बी। हा। ती गामेर अबतारी करत मस्त वारतारी मन। महामंडळेन मग मारवाळ म्हणतात। तो पूछे काय आहे महामंडळेन मारोची करत? एकी चाडोच विषय सांग। असं पण जमेनी। काई चाडो एकी बर? एक बात तरी मला कळते। अरे साण्या, मन काई केरच, गोरमाटीरो विषयच, गोरमाटीरो भागा कुण खागो पछ हाई लिखाण जे छ। जको गोरमाटी माई रेणू नी, म आपण जे बोला जको रेणू नी। पछ काई वाते केरी छ न काई वाते सांभळेरी रच। वर सारूच माईक मंगायते नायक तमने ना। माटी बोले ना बन्यू। बोला तसे चालू त्याचे वंदावे पावले। आता मनक्यान हानू छे लोक छे नी। केवढं वसो सांभळू लागत, सांभळू वसो केवढं लागत बापू। तू बेटो का बंद कर। करतानी केर छ। शेतियाचो बोला राजीवा पामणो छा। शेतियाचो बोला राजीवा पामणो छा। सालिमेती आचो बोला। हा। सालिमेती आचो बोलतो तो माटी। नाम निकळरोच कोनी। नाम निकळच मरावे, पण कीर्ती रूपी उरावे कसं। हा। कोण महामंडळेन मारेवाळो। महामंडळेन मारेवाळो येच। गामेम जो बेलवाडीन सुंदराई नामेर पोरी छ। हा। वर नाम जो कोण पुंडेर पोरी लेतान केला। ह्याल न मान्यान घर शिवलं का? पगडी सगळी भीते भात। हा? घर शिवलं। पाणी लाता भीते ना। घर तो धरा गो बस। आणि आज कोणी करा बोल, बोल, परत करतो ना मी। बोल काय? कोण सारू? हा, तेल लगाडू छू। साहेबराव शंकर चव्हाण। हा। रेवळ गोदावरी तांडा, बिनविरोध सरपंच। हाई, हाई आबाल जे उठो जको बिनविरोध सरपंची। आवडा तांडेवाळ है ताणी ओन कर मेलेच। पछ वोर सारू जको नाही, 18 पद्म वानेर। 56 कोटी गोलांगुळ। 56 कोटी गोलांगुळ। 40 कोसेरो रस्ता लागो देख लो। वोर मा एक डोकरा र मनक्या, बुडो। वोरो नाम जांबुवंत। हा। हा, जांबुवंते मा न येम काही फरक छेनी देख। बेटो बेटो आलादीच लगाड द्याळो। जांबुवंत मनक्या छनी ऊ। अत्री सैनार मा एक वैचारिक मनक्या र ऊ। अब डोकरा मनक्या छ, गचत थंडीर दाडो छ, घर बेटरेणू नी ऊ। हा। हा? अत्ताणी कसे नाणू? उमरे बी जायनी वन। पण एक दन वन बिनविरोध करना के महानू चला। आन यश ये बेठे रे वरेती। गंगाखेडे। हा, गंगाखेडे मा महाराज चलावच नी केला। मग हाव। हा। आजो, आजो महाराज केला। बेस गे, पछ भाऊ भेटतो नी। चा पी दे, पील दे केला, आपण केला, अब येन सरपंच करना के। मग ठीक छ भाई, येन माल दे काढ, मग लांब बोलच सरपंच बिनविरोध करना के। बाका है। हा। लढाई मारेपेक्षा ओज 2-3 लाख रुपया तांडेवाळेन हे जाच। झगडो करेम तरी काही पडोच मको, हायनू के देताणी। हा। मग बळदेर हाटे समजला, आणि 4 वाजे ना बळदेर हाटे समजला। वा, तोन भेटे। कोनी, वो तू गोडा लगाडेर काय रे? नारायण तेल। नारायण तेलेर बाटली लेल लऊ। पछ लेताणी एवढी ती घाली तो एक खिशेम। देख ने उंदूर झगला देखो, उंदूर कत्ता मळ सको, शिडायवाळा कत्ता सको। हा। आन दुसर बाटली ओन जे लेर हेती घरन जार टाइमेन ऊ बाटली ई खिशेर माई। पण घरन डगर गोच, अन घरन जायर बादरे गोच जरा खंड काही लिदो झेणू नाही। हाव। पण घरन जायर माई आद रेगी जको नाही, ऊ जको बस हात पग ने धोले ताणी पछ ऊ जे पियर जको पिणू नाही। ये वायर जको काही नारायण तेल होतो जको जोटा ताणी पिल दो। लक्ष आहे पण। हा? पण भूल पड जावच मनक्यान हायनू। हा। पण वर सारू जको वर तांडे वर झिलकरी केला, तार जांबुवंत केला गो, तू हाशीची जको केला गो, डगर जाच का गो, काय हे गोर? आगी तरारो। आगी तरारो भा केला गो, शे तांडेवाळ गोळा आगेचा भोन दवाखाने केला गो, मग का? हा। ऊ केला गो नारायण तेल पिल। वर सारू, हा। काही वाते केरी रेच, काही वाते सांभळेरी रेच, काही कानेती हाव। सांभळ जको लबाड, आकीती देख जको लबाड। जे दर्यापीम बेसे जको वात खर, जे दर्यापीम बेसे जको वात खर। करो। सरपंच साहेब समिती 21 रुपया पारितोषिक आवच, धन्यवाद। ओ दिन खातेती ईश्वर भगवान आने खाद्य करी सत्पळ सद्गुरुनाथ। भजन काही केरछ? शेती आचो बोल राजी वय पामावता। शेती मीठो बोल राजी वय पामावता। सालिमेती जर मिठो बोलिया, सालिमेती आचो जर वाग्या, हा, तो वो मनक्यार लार कीर्ती ठेवा रे जाछ। आणि एकांदी सोबत जर प्रत्येक बारीन जर बातूच पडू कर्या करन के बरे, हा? आर प्रत्येक बारीन वहानूच करतो तो डगर जको ठीक करन केच मनक्याला रे। हा। पण ओर सारू? हा। पाणी काई तर सारी लोक तळमळ करणो। जना केयनी। वो मनक्या आचो छ करन के जसा जका विचार करेवाळो। आणि एखादी जगो ठीक आहे तो आबार केजू। कना कचू? कना। घरे मुंडागेती वटाले ताणी निकळ पडे के जना बा कहा गोरे रो। हा, तांडे बार पिढ्या डगरी। काटो निकळा बेटा रो। पण जेती बापू आपण काई कळेनी। मनक्या जन्म छ। नाशिवंत देह छ ई। ई मांगन लामेले छ। उसना अनिला देह उसना अनिला। पाच जणाचा। उसना वधारी रो छ। हा। हाती करावा विचार, तरायसी पार भवसिंधू। हा, वा, वा। नाशिवंत देह जाणार सकळ नाही। ऐसा खात काळ। सावधान। धान। પછી केर केर कंती मांगन लायची। हे काय? हा? आप, तेज, वायू, आकाश आणि जल म्हणजे पाणी। हे पाच जणा कंती लायचं ना, एवढा शरीर घडमोडी वीच। पाणी। म्हणजे? जल म्हणजे पाणी। हा, जल म्हणजे पाणी। हा, आजी तेज। तेज म्हणजे एक अंगार, पृथ्वी म्हणजे ही पृथ्वी छे जमीन। आपण हा। आकाश। वत्रा भलो बोले छे नी, पाणी रो न अंगार जमच काई बा। जमेनी। पण काई केरोच तू? वन भाग वेट वेटन दे मेले चोक नाही देनी। काय देनी, पण भांडण आताच छे नी। आपणे कनच छे नी। पाणी रो न अंगार जमच काई? जमेनी। वाळ्या रो न पाणी आपण अंगार जमच काई? जमेनी। हा। पछ भांडण आतेती लाग मेलो छे। करताणी वो एकेन एक मान रे कोनी। पछ आपण कु मानेवाळ छा? पछ साधू संत के के मान नारी नरान आये जलमेर। सबाळ करलं जतरा। एकच बार छे, पुन्हा काई मळेवाळो जा। उच काई छेनी। हा। खायेन आता, बोलेन आता, आचो बला रेन आता, हा। ये काई जको आता। उचेर लोक तरस रेच आपणे कन आये सारू, आपणो दर्शन ले सारू। उचेर हेट आये सारू। हेट आये सारू। हा। उच काई छेनी। जे बी काई छे जको आतच छे, आता जाम। काई के मेले? तुकाराम महाराज के मेलो छो ना। नका धाडू आम्हा वैकुंठवासी। हा। आम्हाच हा फाटकी झोपडी आता जे छ। हा। आताच रकाड भगवान, उच काई छेनी। उचेर लोकुर पापे करता, काला करता, पृथ्वी काला छ। ये काला खाय करता उचेर तडपड करे छ जकल महाराज। हेट आये सारू, हेटेर लोक हले खाय। जो तम केरे छो जको खास, हा। आता छ जो उच छेनी, उच। अंग जाऊ कुतो कठीण सासरो छा। अरे! अंग जाऊ कुतो कठीण सासरो छा। हो, हो, हो। हा। ये मायेर माई जर एक बार पडगे, काई? हा। महा मोहेर माई जर पडगे तो महा कोई छोडेनी। हा। माया बड़ी चोरटी फांसा लेकर बैठी। हा। ओर सारू केलागो। ब्रह्म दिकेन माया मानी कोनी। हा। येंडो करनाकी। येंडो, या भगवान। अरे 75 लोक येंडे गे, 25 टकले। येंडे कोनी चालायचे रे। पछ अभी तो कलियुगच। बापू। पछ कलियुगेर माई काई सदेरो खेळ छ काई? हा। मारो राम सभा भरमेला। राजा राम सभा भरमेला। अरे। वात कर्ता योगेर छा। कर्ता योगेर माई नायक आपणेन 1 लाख आविष्य मनक्यान। उंची काय रे बदवा? 28 हात। 28 हात। उंचीरो माणस, 14 हात रुंदी। कर्ता योगेर माई। हा। वा। आणि कर्ता योगे प्रेती हा, वा। त्रेता योगेर माई। वा, वा। 14 हात। हाते पाय म्हणजे 14 हाते प्रिया। पण त्रेता युगेर माई आपणेन जको 10,000। हा। आयुष्य। आयुष्य रे। हा। हा। 14 हात। उंची। 7 हाते रुंदी। हा, पछ। द्वापर युगेर माई जको। 7 हाते पायो। उंची 7 हाते, 3.5 हात रुंदी। हा। अन अबे कलियुगेर माई 3.5 हात उंची। आउट हात। आउट हात कळगो? कळगो, एक हात बी छे। छेनी, छेनी, पाऊणच हात रे। आउट हातेर आपण रुंदी छ। हा। अन वो त्रता युगेर माई। हा वा। राम प्रभु सभा भराताणी। बेटो हेरो। त्रेता युगेर माई सभा भराताणी राम प्रभु बेटो हेरो। हा वा वा। वो टाइमेन केलागो सुमंत नामेरो प्रधान, तार आज मरण पावगो, मरण जा। जना राम केलागो। काई का? मनक्यान आयुष्य 10,000 वर्ष केलागो। अतरा भरपूर एक आयुष्य। हा। येर केलागो चौकशी करन देखणू। 9,999। हा। 21 दाड। वा। फक्त 9 दाड बाकी रे गी। 9 दाड बाकी सारू। हा। ओ यमे कनेती। वा। ओ सुमंत प्रधान राम प्रभु छडा लीधो, छडा जा। जू। हा। कोई न कोई तरी ये बापून छडाय काई। हा। 9 दाड कमी हेते केलागो, 9 दाड सारू तोन ले जाय दोनी, तोन ले जाय जा। हीरा कडा का उनाळो रे चावळो छा। हीरा कडा का उनाळो रे चावळो छा। अरे। हीरा कडा का उनाळो रे चावळो छा। हा, हाई वरण सांभळताणी। हा। नारायण उत्तम चव्हाण। चव्हाण। लिंबाडी रेवाळो। अहो, मार घणो कनर चा, मार साडूर छोरा छू। हा। हा। ओ सरे सामुती डोकरा खाई खास नाचरोच करने वोन 101 रुपया पारितोषिक आव। धन्यवाद और साथो साथ बाबूराव भाऊराव हा। जाधव ओर सामुती 51 रुपया पारितोषिक आवचा। धन्यवाद और साथो साथ बालासाहेब धावजी राठोड ओर सामुती 51 रुपया पारितोषिक आवचा। धन्यवाद और साथ साथ गमाबाई सुभाष जाधव रेवाळ। हसोला। हसोल अंबा। हसोला। हसोल अंबा ओर सामुती 11 रुपया पारितोषिक आव। धन्यवाद और साथो साथ हा लक्ष्मण भाऊराव जाधव। हा। ओ जाधव साहेब सामुती 21 रुपया पारितोषिक आवचा। धन्यवाद। ओ दिन एक हातेती श्री सेवालाल महाराज आने खाद्य करी सात पाडगु। सद्गुरुनाथ भगवान की। हीरा बाजे मा सारो मारा बुरिया छा। हीरा बाजे मा सारो मारा बुरिया छा। हा। सपान उमाजी राठोड। रेवाळो तेलसमुख, ओन समिती 51 रुपये पारितोषिक आवच, धन्यवाद। ओ देता एक हातेती श्री सेवालाल महाराज आणि एक हाते करी सतपाळू। सद्गुरुनाथ भगवान की जय। बाई घाले न आज बाहेरो। बाई घाले न आज बाहेरो। जाधव ओर समिती 81 रुपया पारितोषिक, धन्यवाद। हा, हा। ओ सारू। हा। भेन आणि भाईर वर्णन करायचा। हा। भक्ती नामेर भेन। भाऊ नामेर भाई। आशा नामेर याडी। लोभ नामेरो बाप। लोभ नामेरो बाप, लोभ नामेरो बाप। ज्ञानी रेणा हो। आशा तार याडी बाई, लोभा तारो बाप है। आशा तार याडी बाई, लोभा तारो बाप है। भक्ती तार भेन बाई, भावा तारो भाई। भक्ती तार भेन बाई, भावा तारो भाई। हा, हा, हा। ज्ञानी विराणा रे, तार जो धर्मेर भेन छा। जेती आंग बोल जो। जेती बोल, जेती जा। ओर सारू, थोडा थोडा हातानी सेज लेवाचा, 4-5 दिन हेगीचा। मनक्यान पिसा दिने तो बोले अतरा लोक आईनी। आज आवडा के कार्यक्रमेवर पाच दिंडी म्हणजे काई जोक छ काई? हेटालेर बाजून राजू महाराज, म नेहमी नेहमी कार्यक्रम करू छू। पाच छेणू तो 6000 ल, छो ल तो सात भली ल, दिंडी दीज रकाड्याळो। पण आपणे प्रसरेर माई काई छ, घणो आपसवाडो छ। हायनू बला रावजी, हायनू का हेनी भा, पण मनक्या आपणे करीन बलावा छा। कार्यक्रम तो रोजेरच चालरे छ। करतानी ठीक वात छ। आचे तराती कार्य चालरो छ, कार्य सांभळे सरीको छ। हा, उदम आई भेट। जना केला मन। रमेश हरिभाऊ जाधव मुकादम, एर सामती 51 रुपया। हरिभाऊ बंशी जाधव। हॅलो। एर सामती 51 रुपया। प्रदीप राठोड लातूर, एर सामती 101 रुपया। किसन महाराज आवलगाम, एर सामती 11 रुपया। प्रभू देवदास जाधव, एर सामती 11 रुपया। शिलाबाई चोंडीराम जाधव। हॅलो। तांडो कस काई सांगेरो? तांडो? मारा। हा। तार मुंडोच वसो तांडोच कराव। बरोबर रे। मग मार मुंडेन काय होस? मुंडेन काय? कोनी महाराज, तार मुंडोच वसो तांडोच कराव। हा। मग ठीक छ। मार मुंडेन काय वेगो? काय वेगो मुंडेन? महाराज, तार मुंडो जर आचो विये तो तांडो आचोच कलाव। हा। अन मुंडो जर खराब विये, विये तो आसो कुटच। बरोबर रे। भलती मारस कलाव। वा। आभारी उत्तम महाराज, सुंदर वाते बोलो। केला गोरी। विषय हमखास बोलच गजो। हा। पटापटा परेन। हा। ओवडीच बोललो तम। पण येर मुंडाक जम्याळो छे। वा। का? विषय हमखास बोलो छो। हावनी। बोलता बोलता बुडे वेगे। उमर ढळगी, तरी कळो कोनी। हा। तरी कळो कोनी राजू महाराज, मनच कचतो नी, विषय जामेनी कचन आव पांडव प्रतापेन तारो नंगाळा करू जुगस। हा। मग नंगाळा खाईच गई तू। अब तार कुआ जको फेरफार देख मामा। देख। मामा। मामा हो। हदरा में ती कुछ म एक तो बोलू वाटे नी। हा। म मारू नी राजू महाराज। मारे। म फक्त झडपू छू। झडपणो वेगळो, मारणो वेगळो। झडपणो म्हणजे अंगाडी डोकरी पलवाणी लाती ती। पलवाणी। पलवाणी लावून हानू पकड। पकडन करडी दांडेती झडप, दांडेती। सब, सब पुरे काटा वतरा काढूच, मग बाकी काही करू नी। हा। भजन कतर वेगो। हा। भजन जेन गंगा नामेर छोरी मारा स्वर्गेर माई फररीच, एवढी वाया वेगो जन वाया हेन होटो जारीच करन केरेच मामा। पण गंगा नामेर छोरी स्वर्गेर माई फररीच, अष्टवसुवन धुंडरेच। हा। अष्टवसु अन धुंड लागे रे जन। हा, हा, बोला। धुंड लागे नीरा। धुंड लागे रे जना। अरे, अरे, अरे। धुंड लागे नीरा। ए धुंड लागे रे याडीना। धुंड लागे नीरा। धुंड लागे रे याडीना। अरे, अरे, अरे। लागे नीरा। ए गंगा छोरी फररी स्वर्गे में। बोल, बोल। ए अष्टवसुरी भेट रहे ना। हा, हा, हा। ए बोले लागे रे ना। बोल। हा, हा, हा। बोले लागे नीरा। अरे, अरे। अरे, अरे, अरे। कुणसी वात कना साधत राजू महाराज? कना साधत? जवानीर माई। धन कमा जवानीर माई। हाव। पिसा कमार वे तो जवानीर माई, बातू रमेर वे तो जवानीर माई, कबड्डी रमेर वे तो जवानीर माई। जवानी, जवानी। अन आप डोकरा वतेती धासच हलकी जत्रा बारदानो पडो माते प्लस। हा। धासतू धोतीम पग अडकगोन एकादी खिसको हेट। हा। अन आतेती जर थोडी चलेगी तो कुण संभाळ करा? कुण संभाळिये कुण? आप बेटा बोडी संभाळ रे नाही। हा। असे गळे ती संभाळ रे कोनी। हा? कोई छे? मन मालम छ। संभाळ्यावर जर तो भजनेन कोनी आ द्यावर। हा। बा। बाऊ। तू मत जाय सोडी। हा। घरच रे बा। बा। पण घर बजेट लागरो कोनी करन तो हानू करते इन रे। बा तार वही है की जा पड जाईस कधी तू। पड जाईस के कोनी काय बापू? किये नी। का? मामा म्हणजे नकराळे ती गाव। या आपण नकरा। आता नकरा करे जवानी कसे नकरा किदे? कसे नकरा हो बाबू इनू? आपण डोकरी पाणी तका भेळ देनी मन मालम छ बुडा पण। डंगरा कच आहे। आम बोल्यावर कोनी का तो आपण ती वयस्कर छ, पण एक वात विषय भावगी। धासन जावच, अब नाचणो जमेनी महाराज। जमेनी, जमेनी। अब जमेनी हो। उ वेळ चलेगी। चलेगी वेळ। पहिली काई केव ना? हा। पहिली छोड, दुसरी छोड, बीच में की झक्का झोल। भक्ती जन साधच महाराज। आब पांडव प्रताप तमेन जमेनी। हा। आ फक्त दत्ता महाराज येन जमस। 60-70 कोटी। गंगा नामेर छोरी स्वर्गे फररीच, अष्टवसुवत भळगेच, भळगे जन। हा। इनाती करार जाओ ना। हात जोडा झालेला पदरे मा। बोला, बोला। ए, काही जाऊ केरे। अरे, अरे, अरे। ए, धुने लागे तारा। धुने लागे तारा। वारे पिलपिला। सोपान उमाजी राठोड तेलस मोगे भिया समती 51 रुपया देणगी आव। धन्यवाद सेवा भाया समती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात। जन वो अष्टवसु विनंती करेन लगे या। वा। हमेन केलागो तू उदरेन जन्मेन ला, बरोबर। जन्मेन लातानी एक एक वर्षेर माई केलागो हमेन मारना। हा। हो विनंती किदी महाराज स्वर्गेर माई गंगाना, वर नंतर गंगा जन्मेना। हा गंगा एवढी संतनु सोबत वाया वेवाळो छ, प्रदीप राजाना। केदिनो, जन वत वत्ताणी वात आता आवगी की वो आठ मांडी महाराज काई, म जे काई करियो, हाव तोन मान्य करणा गेला। हा। अन जे दन मन आडा नाकीस, वो दन म घर छोडन चली जाई, घर छोडन चली। महाराज, बाई मनक्यार भी हट रच, हट तीन प्रकारे रच। हा। स्त्री हट्ट, स्त्री हट्ट, बाल हट्ट, वा। अन तीसर? हांगळी हाट। हांगळी हाट म्हणजे हांगळी आवगी तो मानच काई, रेलगाडीपेक्षा फास्ट रोज। हा, बरोबर। मानच काई हो। कतराई तो माई करन देखो। हा, मारे नी। एक वेळा छुटी रे, छुटी। हा, मिस कॉल रच महाराज, एक दी मिस कॉल। एक दी मिस कॉल मारा जाणू, गडगड, गडगड। ये तो ठीक छे। नाहीतर फेरफार हे सही रे। 4 वाजेन तू। हा। अन वही बायलर खाई खुई रे। पत्तो वात बिगडगी महाराज। धोतीवाळ्यान सोपा रच महाराज। जन एक वात रे, बारकीस वात रे, एक बारकीस वात पूछू। हा नी। हा, आबेर गत कस? कस बाबू? घरेम जको एक डोकरीन डोकरा रे। डोकरीन डोकरा। घरेम डोकरीन डोकरा रे। हा। अब डोकरा काई अतरा घोर महाराज। हा। हेट आडो पडो डोकरा। पडो। अरे बाप रे। काई डोकरा घोर, बाप रे। असो डोकरा। घोर हो। डोकरी काई डोकरा सोये देनी गेला। सोये देनी गेला कोई? सारी रात नींद आये देनी गेला। हा, सारी रात घोरच डोकरा ही। प्रभु जाधव, ए भिया सामती 21 रुपया देणगी आव। धन्यवाद, धन्यवाद। डोकरा का घोर रोज? हा। डोकरा घोर। हा। डोकरी उठन बेस जाव। बेस जाव, नींद। डोकरा सपाटो चालू। हा। अरे बाप रे, वागेन सुधारू। डोकरी दिटी मीना को वाट दिटी। हा। उठीन ठाणेम जान केसच कर दीन डोकरा। अरे वा डोकरी। डोकरा। केसच कर दीन। हा। हे मतारा म्हणे झोपू देत नाही। झोपू देत नाही का? आई पोलिसेर गाडी। आवगी। दिटे डोकरा साम। दिटे। हे तर 80-90 वर्षाचा मतारा म्हणे का झोपू देत? 80 होऊन गेलेत। का झोपू देत नाही? आ? वटायन घाले गाडी। घाले बाबू गाडी। लेगे पोलीस स्टेशन। लेगे। आस वतंडा काढे। कसे? रपटायन अन कसेन? बापरे। डोकरी आजा उठी। हा। दादा। है। मारू नको म्हणे। का? का? म्हाताऱ्याचं काही त्रास नाही, फक्त म्हातारा घोरतय म्हणे। फक्त म्हातारा आमचं घोरतय गेला। फक्त घोरतू आवत म्हणे, भजन केले महाराज। वा। अब बापरे। काय खेळ। खरं घोरे घोरे जन वो अष्टवसू विचार करली ते विचार करताना जन जन्मेन आवगो, जन आठ मांड दिनी बाई, आठ मांडे नंतर से मान्य कर करताना ओर बाप के दिन तो प्रदीप राजा से मान्य करला। हा। घरेन आवगी, सात बाल बच्चा वेगे, सातीन ले जातानी गंगार माई हेराई, गंगार माई। असा कसा उभाई डाकणा, छोरा जलम तो मार नाकता। असा कसा उभाई डाकणा, छोरा जलम तो मार नाकता। असा कसा उभाई डाकणा, छोरा जलम तो मार नाकता। ए राजा संतुनी विचार करता। मने मनेर माई सुराजा। असा कसा माळगी डाकण, छोरा जलम तो। राजा संतुनी विचार करता। देख मने मने माधुराजा। बोला। असा कसा माळगी डाकण। असा कसा रे बाई डाकण। आहो। छोरा जन्मेन आवगो, वटा ताणी ले जान गंगाम छोड द। हा। वटा ताणी ले जान गंगाम छोड द। सात छिचा बर मार नाकी। हा, हा, बोला। माटीर वात एक साकी। वा, वा, वा। राजा संतुनी काई बोलास। असा कसा उभाई डाकण। आहा हो। कतरा कम पकड़ी। सात छिचा बर मार नाकी। हा। जलमेन आव जाव, वटा ताणी ले जाव, गंगार माई छोड टाक। सात बालबच्चा मार नाकी महाराज, राजा संतुनी विचार किदो। कतरा किदो दम काढत माटी। किदो विचारू? विचार किदो। हा। एक दन हृदयेन बळकट कीदो। हा। ए, आत वो छोरा आयो जलमेन। बोल, बोल। दिव्य वस्तु होई थोररेन। बोल, हीरा बोल, बोल। पकड लीदो सातावी हातेन। छोरा जलमो तो मावरा नाके तारा। यास कस उबाई डाका। बाळा जलमो तो मावरा नाके तारा। हो। राजमाना देखनी कतरी नवल वात छ। हाव रे। छोरा जलमो की मार नाक। सात छिचावर मार नाकी, आठवो जलमगो महाराज, एक दन माटी हिम्मत कीदो। कीदो हिम्मत माटी। म तो जबान दे मेलू केलागो, हटकेर छे। हा। पण अब मानो कतराक दन कहूं। हाव नी। कतराक दन चाले देणू केलागो। हा। निवर्ती नामदेव जाधव ये भिया सामती 21 रुपया देणगी आव। धन्यवाद, सेवाभाया संघ आशीर्वाद। चालू विषयेन सुरुवात। वा। जन काई कीदो? काई कीदो? जो आठवो छोरा जन्मेन आयो, अष्टवसू, जन मामा केलागो, जो आठवो वसू जन्मेन आते कोण जान हातेन पकड लीदो केलागो। आवडी तारी हृदया औलाद। वा, वा। वंशेरो दिवो लगायेन। यास कस उबाई डाका। यास कस उबाई डाका। आठवो वसू मारेन लगी जन आठवे ओ जाताणी राजा हात पकड लीदो, मार मत केला। हाव। जन वो दन के मेलतो, जबान दे मेलतो, जे दन मन तू अडाईस, हा, वो दन केलागो म तार कन रू कोनी। छोडन चली जाई। अडा नाको जन विचार कीदी। राजा अडा नाको जन विचार कीदी बाई। छोड चाली रे, या बा तारो घर छोड चाली रे। ए बाबा। चाली, चाली रे, या बा घरदार छोड चाली, चाली रे। बाई चाली रे। घरदार छोड चाली, चाली रे। आहो। अब बाई मनक्या घरती छोडन चल जाय, अब घर आचो रच काई महाराज? घर? तम देखो, बाई मनक्या घरेम करन चुलो आचो। चुलो आचो। ठाम ठिकर आचो। आंगणो आचो। माटीर कपडा धोळे सब। धोळे सब फुरकर भजनेम एवढी आहे। छ कोनी? हा। अन जर बाई मनक्या 15 एक दन जर घर जर न व्यो, हा, चुलो देखो। चुलो देखो। मंदी माटीर कपडा देखो। चुले फवारणी करू कर कती कतरा। उ काई फररो? हा, नळी मापू करू ऊपर पत्रेरी माटी। माटी माई घरेम सुतो रे अन पत्रेरी नळी मापू करिये। हा। 15 दन मत रे दो। मत रे दो। जन हटक नाको, हात पकड लीदो, जन बाई केलाग, मन केती तोन, मन जे दन हटकीस वो दन तार घर रू कोनी। हाव। छोड चाली रे, तारो छोड चाली रे। ए, या तो बाळा लीदी सोबतेमा। गंगा चली जारी ओ दिशान। बाळा लेगी रे, तारो घरदार छोड। छोड चाली रे। आहो। मन निस्ता मोबाईल हानू काढन मोबाईल चित्र लावी देखरो तो ई चालरो जको। हा। मामा पुस्तक काढन वाचरो देखो आबा। फोटो डिग्री पकडले जाय। मारो टोटल तमार तो रो। हा, दुसऱ्यान केरे चोरी करत का चोरी। चोरी। आतल चोर तो ये। ये चोर। आप पकडा के कोणी? फुल, फुल अभ्यास, फुल। कधीतरी, कधीतरी जाण वाचो। अभ्यासेर चॅलेंज छे दत्ता महाराज। पण दत्ता महाराज हुके नी, तम आताही वाचे तरी हुके, हुक जाय जरा जुई। हा। पण कांटा कोपरा बरोबर लावून मग विषय बोलू नी। हा नी, हा नी। दुराबाई आत्माराम राठोडे हमार भेने सामती 11 रुपया देणगी। धन्यवाद, धन्यवाद। सेवाभाया सामकडे आशीर्वाद। मग विषय तुम्हार बोलू नी, हा, पण बोलेवाळेन छोडू नी महाराज। दे। का? जे आपणासी ठावे ते इतरासी सांगावे, आणि शहाणे करुनी सोडावे सकळ जन। वा, वा। म्हणजे ठावच, म्हणजे कळच वतरा बोलेवाळो छु जन। प्रभू राठोड ए भिया सामती सुद्धा 21 रुपया देणगी आव, धन्यवाद। आठवो वसू जे जन्मेन आय महाराज, ओन गंगा लेलदी, खोळेर माई लेताणी, हा, गंगा वो गंगा सामू जारी, गंगा सामू। आठवो वसू लेगी सोबतेमा। वा, वा, बोला, बोला। हा। राजा संतुनी पर गोरेमा। बोल, बोल। छोड चाली रे, तारो छोड चाली रे। मारो वेगळो। वेगळो। ई सरळ सरळ मामान जम कोनी करन खपकारो जी। हा, मामान जम। आराखडा वेगळो। हा। ई महाभारत मा ई वाचन वाचन हानो घौराटे नाही चकदान, चकदान, चकदान चोडो है वो जो। हा, फक्त तो आपला करे को। हाव। हाव। पण अब ई कुछ रमाडे सारू जी। रमाडे सारू। जन आठवे वसून लेली मारा लेताणी गंगा चलेगी, गंगार माई लुप्त वेगी, अन आठवे छोरान लेगी, आठवे छोरान। लेगी। पण बाई मन क्या घर छेनी जन, राजा संतुनी लागो वेंडे नाही करेन। आठवे मतलब जाताणी गंगा सामू देख फर फरन। बोल बोला। पण ही नजर परेनी वाजी होणार रे, आवा होणार रे। वाजी नजर फेरणार रे, फेरणार रे। 8-15 दन दिटो माटी वाट। दिटो। उचार बिल्डिंग एप जाव। हा। एवढी ती दकावच काही। एवढी दकावच। एवढी दकावच काही। एवढी ती आवच काही। हानू देख। देख। पण महाराज बाई चलेगी। चलेगी, चलेगी। आणि हानू हे जावत मनक्या, एंडो पिसो हे जावत बाई मनक्या, हा। ढेर हम बाई मनक्या, भांडण मुकाबला आमदा महाराज। हा। पण महाराज नारीरो सन्मान करी जाय। सन्मान करणू। का? हा। जर वो टाइमेन देख राजा संतून उचेर महालेप जावा, गंगा सामू देख कधी दखावत काही। हा। चारी वडी देख नजर फेरन। वा। कधी दृष्टीन फररी कोनी जन। बोल, बोला। नमू नमू करता 16 वर्ष वेगे भेन। हा। आवडा भलो राजा भडा पण पडो हेरो घोरे मान। अरे वा। कसो ही मन गया रे धनी भिया भाई रे। 16 वर्ष तो चाले गे बिताना रे, बिताना रे। हा हो। आता युट्यूबचं कारण केळो कोनी, पण बारकीस वात केळो होतो मग। हा। अब कोनी खेळाळो का? मोटक, मोटक महाराज, मोटक। राजू महाराज। हा। 16 वर्ष वेगे, 16 वर्ष। 16 वर्ष वेगे। बाई खरंच। पंडित नामदेव जाधव ये भिया सामती 21 रुपया देणगी। अब 15 दन मनक्या निकळेनी। पण 16 वर्ष राजान वेगे महाराज। हा। राजा वेंडो पिसो वेगो। हा। काही कळेनी, संसारे चित्त छेनी, घरे चित्त छेनी। छेनी, छेनी। वेंडो जावत राजू महाराज। वेंडो वेजात मनक्या काही करे? करण मत तोन किंवा जन तार वाया हेगोच काही। मार वाया बाबो, मार सांभाई लाई तू। पण हेगोच काय? भारतीय उंदर का कोनी के तू मन? मग के दिन तन उंदाड मंडप हेत कोनी? लगाला आज वाया। हा। जन 16 वर्ष असताना राजा वाट दिटो महाराज, कधी ते काय कोनी। ए राजा विचार करो भेना, अन्न पाणी खायनी टाइमे जन। वा। राजा रो जीवडा सदा पडो रो घोरे मान। बोल, बोला। 16 वर्ष गाडा नागो भगवान रे, भगवान रे, 16 वर्ष गाडा नागो लाला भेना रे, भगवान रे। हो, 16 वर्ष काढ नागो, पण एक दन राजा विचार कीदो। कीदो विचार। विचार कीदो मने मा, काहीतरी विचार करतानी मने मा घोड़े उपरा बेसन। वा। चिमगीती गंगा वो वाटेन घोड़ो भिड़ो भेन। बोल, बोला। चलो जारो सा गंगा रे दिशा रे, दिशा रे। चलो जारो सा गंगा रे दिशा रे, दिशा रे। हो। ये वाटेती बाई गीती, वो वाटेन घोड़ो भिड़ो। भिड़ो घोड़ो। कधीतरी विवेक लागून कधीतरी मन सापडिये। हा। वेळेर बंधन छ, वो वाटेती घोड़ो भिड़ो, हा। राजा संतोन विचार कीदो, अब के लागो कधीतरी गाठ पडिये, मग धुंडू करतानी निकळो, धुंडू करण। निकळो। तो वेळेर बंधन छ, अतरा बोलून ठिकाणी थांबूचू। जय सेवालाल, जय सेवालाल। जय सेवालाल, जय वसंतरावजी नाईक बाप। हा, उत्तम महाराज।